निंगा गे हनी चैनल एकासे लग्गिया, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल? एन, अब अच्छा लग्गी भैया, एकदम अच्छा दव लग्गी। एरा तरदन एन बा, एन्नेम अक्कुन ख़द्दर ही, एन्नेम सन्नी रितेश रई बा। अच्छा, अच्छा। हाँ, होले इधर उरकदन थोड़ी मंदा सकते। तो तोलोंग सिकी नू ढेर लिखचका देला, एरा लिखा है, चेरो हरो बरे एरा लिखा। हाँ, तोलोंग सिकी नू लिखचका रअदन ना। हाँ, हाँ, तोलोंग सिकी नू। एन अदन ने जैसे एंग्है एड़पा नू कटी नेटवर्क बा रई बा, ऑफलाइन डाउनलोड नंजकादन बा। मतलब जो तोलोंग सिकी सिकरना ई, मतलब नौ भाग रई है ना, नौ भाग रई। तोलोंग सिकी कइलगर ई तो अइय्या हुरमी चिच्चकर रई अदिगी एकासे पढ़ना मनो, एन्दरा नियम रई, अबड़ा गुट्ठी। अच्छा। इबे एंगा सरना होले सोचा लिक्कन एन्दन बा। खैर, एन PDF का मनो थतास कदर प्रिंट आउट। एंगा सोचा। कइलगा, कइलगा गे? मतलब पुना, पुना, एन्दरा बअना, पुना तो बोलो थतास कदर। अच्छा, अच्छा। हाँ, ती एक सिखरना ती मतलब रई, है ना? हाँ, हाँ। सिखरना ती रई, मतलब। निंग्है का मुचका जे यूट्यूब नू मल सज्ज कदय। हाँ, अदन एरा लगी मतलब एका तरती किंदिरअनर, एकासे नन्नर अबड़ा गुट्ठी। एरदन अबड़ा गुट्ठी ना। अच्छा, अच्छा। तो अक्कुन यूट्यूब नू इदिया पुना पुना चैनल कुल उरखी रई बा। अने मने एक साल भी अरगी मना। ई कुँड़ुख़ वर्ल्ड ही? हाँ, ओन्द बछर हूँ अरगी मना, ई यूट्यूब चैनल अन बा ना। हाँ, हाँ, हाँ। तो ईद गा के साल भर हूँ अरगी मना, अक्कुन मने और अच्छा दिन नन्ना लग्गो, और भी बढ़िया या कोशिश नन्तारो। हाँ, हाँ। और अक्कुन गा एरालदन आलर बहुत या इंटरेस्ट होअलनर। हाँ, एन्देर गे ना, बा दव चीजन नन्ना लगावा ना। हाँ, बहुत इंटरेस्ट होअलनर एकदम, मतलब बहुत। एकदा नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे बा ओन्टे मन्ना रई एन्ने बा। हाँ। मतलब अभी रुचि होअर दिन। हाँ। मतलब घटना बा। जो नम्है संस्कृति रई, जो भाखा रई, इदन एकासे पढ़रअनर अदन एरना रई। हाँ। एन सोचदन दादा, एन मेनालदन। हाँ। एन एन्ने सोचदन ने, अब एन सिखरोन, तोलोंग सिकी ना। हाँ। मतलब व्हाट्सएप ननोन, अच्छा। सिखरोन, तहाँ इदा बगे मनाली, मला बड़ा बिते। हाँ। हाँ, सोचालदन मतलब अक्कु एन लिखोन, मतलब तो एन 2014, 15, 16, मतलब 5-6 साल मंजा केरा अम्बकन से मल्ला लिखने होता। अच्छा, तोलोंग सिकी? मल्ली, ई देवनागरी लिपि नू लिखा लिखा ने। अच्छा, अच्छा, हने आर्टिकल बा दे? हाँ, आर्टिकल नू, ई जो, इसन नाम पुरखत अतखा बिरखी, त्रैमासिक पत्रिका। हाँ, हाँ, हाँ। अन्ने से लिखा। हाँ। अउ एन्ने सोचालदन। अब एको टूड़ना रई होले, इय्यम तोलोंग सिकी अच्छा सिखरोन, तहाँ से वो, एन्ने टूड़ना। तोलोंग सिकी अपन ये? टूड़ा बदल दे। सिखरोन तहाँ। हाँ। अरे, उदी सिखरना नू कोई ज्यादा अन्नी मल्ला, अतगा नीन ओन्द सप्ताह बढ़िया से लगके मला सिखरो का। अन्ने? हाँ, कोई ध्यान तो मल्ला। हाँ। इन्ने कंप्यूटर नू हूँ वर्जन ओथोरकन रअदन से लगिला। कंप्यूटर वर्जन इन्नी ओथोरका रअदन बा, ने हूँ अगर ओथोरा, ओन्टा उरखी रहचा, किली तोलोंग एकदम शुरू शुरू नू राँची ती। तो ओन्टा केला फॉन्ट उरखी रहचा, किली तोलोंग राँची नू। तो आ फॉन्ट नीम अलग-अलग डिजाइन नू, है ना, अदिन एन ओथोरकादन पाँच छे ठो, यानी फॉन्ट, कंप्यूटर फॉन्ट। तो ओकर बाद इन्नी अदिन ओथोरकादन अब ने हर गिरो थोड़ा। हाँ, हाँ, हाँ। तो आ फॉन्टन थोड़ा सा अपडेट नना रई एक दो ठो। तो डॉक्टर नारायण उराँव से एंगन बआलदस कि अरे इसको अपडेट करिए, एक दो ठो चेंज हुआ है बाहर की। काहे कि एन अदिन कम से कम 2007 में। इन्दा उल्ला मंजा केरा, इन्दा उल्ला मंजा केरा, तो कुछ जो अधिक लेटर इजा तोलोंग सिकी, जे दिन एक दो ठो थोड़ा सा चेंज मंजकी रई। तो अदिन थोड़ा सा फॉन्ट नू एंगा गे अपडेट नना रई अदिन। तो या ओक्कना पड़ारओ कंप्यूटर नू एंगा गे थोड़ा सा मेहनत नना। हाँ। है ना? अच्छा, हाँ। मतलब ये नलख होले एन्दरा एन्दरा नलख नन्दय? सानिम कुछ सर्विस नू एका, एकासे एन्ने अदम या खाली दलिका। अरे, एन ये कुँड़ुख़ वर्ल्ड जे ननालदन चलाबअदन, ई 2006 ती, हाँ। 2006 ती। हाँ, 2006 ती, मतलब सोशल मीडिया के द्वारा और ओन्टा वेबसाइट रई बा अपना। वेबसाइट रई kurukhworld.com। वेबसाइट के माध्यम ती हूँ बहुत प्रचार प्रसार कुँड़ुख़ गही नन्ना। हाँ, हाँ। और अक्कुन गा इदा यूट्यूब ती ननालदन, ई यूट्यूब बहुत अच्छा रई, आलर ज्यादा पसंद नन्नर। ई अगर यूट्यूब मल रहचकन बल्लोन दने नन्ती। अक्कुन नीन एरा, हाँ। इसन जितना भाषा रई नम्है इंडिया नू, हाँ, हाँ। है ना, इधर बंगाली बआ, तमिल बआ, मलयालम, हाँ। है ना, इजगो आंध्र प्रदेश नू, इजगो कन्नड़ गुट्ठी एन्दरा रई। हाँ। तो इबड़ा भाषान आर बहुत जोर चिअनर एकदम। हाँ। और तम्है भाषा नू आर पढ़ाबअनर और एड़पा नू गा एकदम तम्है नू आर कछनखरनर। अच्छा, इन्नु बाचका कत्था और गोंटे कत्था तेंगा बेद्दन। एम्है ई संस्था, एंग्है एकन ओक्कदन आ संस्था नू। हाँ। ई मिशनरी रअनर बा, तमिल मिशनरी रअनर। अच्छा, ईरू अच्छा। जोर चिअनर ना, ईरू जोर चिअनर। हाँ। धर्मेस दया ते एंगा कुत्ता होचका चर बा, ई 2017 मल 18 नू। अच्छा। तमिलनाडु। हाँ, हाँ, हाँ। मतलब वो केरकाचकम बा। हाँ। इन्दा जोर, मतलब अतरा खैर चिओर देम, लेकिन ईर हूँ अपन भाषा गे ना, ईरू जोर लक्कनर ना, अमम बा। हाँ। तो अदिन तेंगा लक्कन कि बहुत ज्यादा ईर तम्है भाषन हनी जोर चिअनर। एकदम। तो एन्देर गे चिअनर आर, इदिन तो नमा कुँड़ुख़र गे बुझुरना मनो मला। भाई, हिंदी क्लास सिखरओर, अत्तुम गा काम चलरओ कालो हिंदी और अंग्रेजी, है ना? लेकिन इकर बाद भी आर तम्है भाषन इन्दा जोर चिअनर आर गही तरह तरह के साहित्य और हनी पुथी गुट्ठी अनभनिया ख़क्खरई बा। तो इबड़ा गुट्ठी एन्देर गे नन्नर, तो इदा गे कुछ महत्व रई तब मला नन्नर। तो नाम अपन भाखन कुँड़ुख़न एन्देर गे मा परदोत और एन्देर गे मल कछनखरना चाहिए। बल्लू आलर हदन ने बअनर, एन्देर फायदा है। हाँ, अन्नेम बअनर। जैसे इसन एंग्है आल, मतलब एंग्है बेंजा 2017 नू मंजा बा। मतलब वो एंग्है आली, आद से ई रायगढ़ जिला ता दिम हिके। लेकिन आर सन्नी ते छत्तीसगढ़ी कछनखरओ आलर, अन्ने क्षेत्र हिके बा। हाँ। इसन बरचा ढेर सिखरा बा, एम्है सन बरर के, एम्है सन कुँड़ुख़ माहौल हिके, एम्है सन। अच्छा, अच्छा। हाँ, तो हाँ, ढेर आलर सलाह, मतलब, ई मिशनरी रअनर बा, अब हाँ। सलाह चिच्चर होले, मतलब, एड़पा नू कुँड़ुख़ कछनखरनर एन्ने करके। पहले ती अयंग भाखा गे चोन्हा रई बा, एंगा गे। हाँ। एन्ने करके बाचर बा। एंगदस मंजा सी तिंगाली बा। अच्छा, तगे बधाई। कुँड़ुख़, धन्यवाद। एन कुँड़ुख़ नाम उइकादन एंगदसी, निहोरा उइकादन। निहोरा? हाँ। निहोरा मने बिनती नन्ना। हाँ, बिनती नन्ना। हाँ। मने उइकादन हवा। हाँ, तो निहोरा और ओन्टा मनी अर्जी, है ना? हाँ। और गोहरारना। हाँ, गोहरारना। पूरा कई ठो कुँड़ुख़ शब्द रई बिनती। हाँ, गोहरारना का गोहरारका और ओन्टे निहोरा। मले एंग्है आली बाचा, गोहरारना का गोहरारका, इबड़ा दिघा मना काली, निहोरा रओ, ईद पुड्डा रई एन्ने करके। हाँ, निहोरा हूँ ठीक रई। हाँ, हाँ, नहीं। हाँ, हाँ। ते एड़पा नू इंगेम बन बाचकन, इंगेम बन मल्ला पढ़चकन इसका बा। अरे एन्नेम ते बाचकन एन, हाँ। कि एन एतरा बग्गे सोचदन दादा एन्देर, कि मलन नू हूँ, मतलब 2 साल, 1.5 बछर गूटी बा। हाँ। एमा बाबू संगे एन कुँड़ुख़ ती उजगो का सीधा, हाँ। कुँड़ुख़ कछनखरालदन। हाँ। ख़ोख़ा ती अंग्रेजी माध्यम कुछ बरई होले ती, एन हूँ कुछ सिखरअर की, ओन्टे ओन्टे सिखा बतान ने, कुछ ना सोचालदन बा। हाँ, नम्है कुँड़ुख़र गे मला, दो ठो चीज सिखाबअना चाहिए। एक तो अंग्रेजी और दूसरा कुँड़ुख़। है ना? अंग्रेजी दिम बा। हाँ, अंग्रेजी और कुँड़ुख़ दो जरूरी रई। अंग्रेजी गे सिखाबअना चाहिए का अक्कुन कित्ता बेड़ा बेसे चाड़ रई, जरूरत रई, है ना? हाँ, हाँ, हाँ। और कुँड़ुख़ ही गे के नम्है तंगआ अयंग भाषा हिके, अयंग भाषा। है ना? हाँ, हाँ। तो अदिन बढ़ावा चिआ खतरी गे। अदिन अपन अयंग कत्था बअर की, अदिन प्रचार प्रसार गे और बढ़ाबआ गे कछनखरना चाहिए। और हिंदी का जरूरत मल्ला। मल्ला। हिंदी सिखाबअना की जरूरत मल्ला। अगर अपने सिखरओर are school नू, संगे नुंगेर नू, का हुरमी गुसन का हिंदी में चल रई तो आर सिखरओर। अन्ती। और जैसे तमिल वालर कछनखरआ अदी बारे में कुछ तेंगा बेद्दन। हाँ। जो मिशनरी रअनर, आर अब दू झन अख़दन आरिन, हाँ। आर अब ई राजपुर, अंबिकापुर तरता। हाँ। अतरा रहचर। अच्छा। होले एकदम कुँड़ुख़र, हाँ। दाढ़ी मझी नू मतलब रहचर ईर। होले तंगदस मंजस ना। होले अन्ने आलर मझी नू पद्दा नू रअर की हूँ तंगदसिन तमिल सिखाबाचर। अच्छा, अच्छा, दगे है ना? मतलब, हाँ। एन्ने चुनौती हिके। हैं? एन गा तमाम ईरकदन, तमाम एन्ने ईरकदन कि इजगो हूँ निकिम रअनर गुट्ठी मला, मराठीर का, हाँ। तमिल वालर, आर ख़द्दर नू आजू बाजू नू नेहू कछनखरू मल्लर तमिल गुट्ठी मलयालम, लेकिन आर ही ख़द्दर एकदम बढ़िया बतियनर तम्है भाषा। अरे, बोले, एन आरिन सोच ढेर ख़ने कछनखरदन आर संगे। बोले, आर एंगा जोर चिअर की बाचर, निंगा गे कुँड़ुख़ सिखाबअना निंदासिन बाचर। आर जोर चिअर की, मतलब, और आलर एकअम बेसना, और एकअम बेसना, लेकिन अदन अम्बा, निंगा उड़ी सिखाबअना बाचर। मतलब, अपन संस्कृति नू यार, एरा एन्ने करके बाचर एंगन। आर इते ढेर सिखरदन। मतलब, पूरा पद्दा नू हौड़ी मना गे आलर मल रओर, तुइझर रओर। गोट्टा उल्ला का, अत्ते इत्ते कुद्रा नू गुना नू, कुँड़ुख़ हौड़ी मनोर अन्ती बा, कुँड़ुख़ चलरआ जम्मा जा। तो अन्नु हूँ तंगदस संग तमिल सिखाबआ, बाप रे बाप। तब? एन्ने चोन्हा बा। हाँ, नम्है आलर ई सब चीज नू बहुत हन्नी रअनर। कुँड़ुख़र, बल्कि मुंडर बा, नम्है मुंडा आदिवासीर। आर तम्है भाषन मल्ला अम्बका। आ मुंडा क्षेत्र नू कोई मला, होले एकदम मुंडम कछनखरनर। पूरा कछनखरनर। खाली नम्है कुँड़ुख़र दिम अम्बलनर नम्है भाषन। त अक्कुन यूट्यूब की माध्यम ती होरमर एन प्रोत्साहन चिआ लगदन। ओन्टा तो इदिन आलर तेंगके, है ना? हाँ, हाँ। कि एन्ने एन्ने चैनल रई बअर की, और दूसरा कि इन्द्रिम दा आर्टिकल गुट्ठी लिखदन नाम कुँड़ुख़त मैगजीन नू बआलदय। हाँ, हाँ। तो अन्ने बेसे नीन खुद वीडियो कमअर की, एंगा तइया ओंगदय होले, इदिन अगर अपलोड नन्ना बेसे लग्गो एंगा गे होले अपलोड ननोन चिओन। और दूसरा कि इन्द्रिम भी कल्चरल संस्कृति गुट्ठी की इन्द्रिम अज्जो इन्द्रिम वीडियो ख़क्खरई, नलना, बेचना और चीज की इन्द्रिम कार्यक्रम मनी, माने कुँड़ुख़ से रिलेटेड, है ना? हाँ, हाँ। धार्मिक मला, है ना? कुँड़ुख़ ही तो ठीक रहो। हाँ, कुँड़ुख़ संस्कृति ही उपलक्ष्य नू इन्द्रिम मनी, अदी वीडियो कमअर की एंगा सुनतई की, है ना? हाँ, ख़क्खरओ हरे जरूर तेंगोन। हाँ, हाँ। अच्छा, एम्है पद्दा ही विषय नू कुछ तेंगोन बारी कर। अच्छा। इसन एम्है पद्दा नू ई 8-10 साल आगू तक कत्था बा। माने अदी ता आगू कुछ ठीक रहचर, मतलब स्थिति, मतलब कुँड़ुख़ भाखा ही इदन संबंध नहीं रओ होले। लेकिन आनेक 6-7 का 8-10 साल मना ले सन्नी ख़द्दर ही। आरिन कुँड़ुख़ मल्ला सिखाबअना। अरे, अन्नेम हुरमी तरा अन्नेम मना लगी। अन्ने गे। हाँ, हुरमी तरा अन्नेम मर, खाली निंग्है पद्दा मला, एरा नया जे जनरेशन बरआ लगनर अक्कुन, आरिन सिखाबआ मल लगनर तंग्यो तम्बर। खाली हिंदी ती टोकोर इननोर, है ना, आर गे लग्गी कि कुँड़ुख़ कत्था कछनखरओ मले, यहाँ ख़द्दस एकदम देहाती रओस, एन्ने बेसे सोचनर, एन्देर सोचनर। कलजरनर, एन्देर नन्नर, एन का एकदम तो खुलेआम कुँड़ुख़ हुरमी तरा कछनखरआ लगदन। एंगा गे गा मल लज्ज लग्गी। एन्देर गे लज्ज लग्गो, एन्देर गे लज्ज लग्गो। अक्कु यूट्यूब नू गा एंगन होरमर एरा लगनर बा, है ना? खट्टर का, खुड़ू का, होरमर जकोर एरा लगनर तो, अइय्या नू गा सान की कत्था मला है के, अइय्या लजरना का अन्नी कुँड़ुख़ कछनखरआदस बओस की, एंगन अन्नी आलर तुच्छ ननोर का देहाती बओर का अन्ने कत्था थोड़ी रई। अन्ने मल्ला। और नम्है सन ओन्टे लिपि हूँ रई बा। अलग से साहित्य हूँ नम्है सन रई। ये चीज रई, अन्नु लजरना एल्सो तो लजर थोड़े बना ले। लेकिन ई सुशील से बअना बेसे दी, एन्देर फायदा बअना, अन्ने कई आलर अन्नेम बअनर। आलर खाली सेल्फिश रअनर रहते। अन्ने दे। आलर सेल्फिश रअनर, एका चीज नू आर गे पैसा ख़क्खरओ। पैसा, हाँ, अदिन आर खाली सिखाबओर। अक्कु अंग्रेजी, है ना? अंग्रेजी का तो नीन छोटे बड़े में 2 साल तिम A for apple, B for book सिखाबआ हेलरनर। अदिन एन्देर गे सिखाबअनर। कि आर गे अख़नर कि हाँ, अंग्रेजी सिखरओस होले डॉक्टर, इंजीनियर गुट्ठी काम लो बनओस, इननोस काम चिओ। है ना? आ कुँड़ुख़ गा हुबड़न मल काम चिओ। औंगे ना बअनर कि एन्देर फायदा सिखरका। तुरु गा कोनो नौकरी चाकरी का एन्देर, डॉक्टर इंजीनियर का एन्देर, कोहा चीज गा मल ख़क्खरओ भाषा ती। आई चड्डे हुर होन्ने बअनर। हाँ, अन्ने बअनर। एन्देर फायदा है ना। हाँ, नगदा, मिंजका नजा मलका तो करेंगे। सही, मानिम कत्था है कि अन्ने बअनर ना। केरका ई जून महीना नू, ई SCERT नू जे अक्कुन ओन्टे ऐप रई, दीक्षा ऐप करके रई। आ ऐप नू, जो जशपुर जिला नू, छत्तीसगढ़ ता जशपुर जिला नू, कुँड़ुख़ भाखा नू जे अन्नु रई पाठ, जो हिंदी पुथी नू, कुँड़ुख़ नू रई, अन्नु कुछ सवाल कमआ गे मिख़कर रहचर। अच्छा, अच्छा। अदगे ए मित्रा ई क्षेत्र ती, ए नाख जन एवं मी केरका रहचकन अन्नु एंगा हूँ काला गे ओन्टे मौका ख़क्खरकी चिच्चा एससीईआरटी रायपुर। अच्छा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ, होले अन्नु एंगा अजम ओन्टे रिझ लग्गिया कि एन्ने अड्डा नू एंगा एन्ने सन्नी उमर एला। हाँ। आगू कछनखरओ बारी निंगन तिंकर रहचकन कि हाँ, 29 बरस की उम्र। हाँ, 29 बरस एकदम। हाँ। एन्ने सन्नी उमर काला गे मौका ख़क्खरआ। अच्छा, केरकन तहा असन हूँ दव लेकन मंजा, 2-3 दिन ही मंजा। तो असन नीम खाली सवाल गुट्ठी कमचकर का गोट्टे पुथी नुम तर्जुमा नंजकर? के सवाल एकला कम से कम असन। हाँ, अच्छा। एन्ने 10-10 ठो सवाल कम से कम। तो अस्ते किर्रकम। अदी ख़ोख़ा ओन्टे पहली और दूसरी ता, हाँ। एन्ने सामान्य रूपे ती तर्जुमा मंजकी रई। इदन अदगे प्रूफ रीडिंग एंगन अरा और नाख पंचे जरा रअनर। अन्नु बीआरसी साहेबस चेरो फोन ननर की एंगन बआलियस। अच्छा। नीन कालोय बाचस एंगन बआ। प्रूफ रीडिंग गे, है ना? हाँ, प्रूफ रीडिंग गे। हाँ, साहेब, एन मानिम कालोन बाचकन बआ। तो ये जो पुथी चिपरा लगी थी, हिंदी नू तर्जुमा नंजकर रई, है ना? हिंदी पुथी। हिंदी ती कुँड़ुख़ नू। हाँ, हिंदी पुथी। नम्है जे छत्तीसगढ़ नू चल रई। हाँ। अदिन एम कुँड़ुख़ नू नन्ना रई। मतलब कि इदे हनी छत्तीसगढ़ सरकार तरती की ईद मना लगी काम, है ना? हाँ, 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 सरकार तरती मना लगी। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया काम नना। एंगा अजम रिझे लग्गाली। इदन पहली अरा दूसरी तक मंजकी रई, अदगे प्रूफ रीडिंग मिख़कर रअनर। हाँ। पहें ईद तीसरी ती पाँचवीं गूटी फिर मन्ना रई। अच्छा, अच्छा। सोमवार उल्ला ती फिर से मिख़कर रअनर, अन्नु एंगा हूँ काला गे मौका ख़क्खरओ। अदगे मिख़कर रअनर। बहुत बढ़िया लक्कर आ एंग्है तरती होरर ई बिनती रई धर्मेस ती, है ना, कि नीन और परदोय, और अच्छा नलख नना। हाँ, हाँ, दादा। हाँ, होले इदगे, इदन ननर की एन्ने बेसे साहेबर सरकारी तो तेंगा लगियर। हाँ। बरना चान्ती इदगे जुदम पुथी चिपरओ, कुँड़ुख़ नू। कुँड़ुख़ भाखा नू जुदम चिपरओ एन्ने। अक्कुन हनी नम्है छत्तीसगढ़ ता जे सीएम रअदस भूपेश बघेल। हाँ, हाँ। आस गा अन्नेम बेसे बाचका रअदस कि अक्कुन 26 जनवरी नू आनियस बअलनर। हाँ, तो हाँ। अन्नु गा जे आदिवासी भाषा गुट्ठी नू पढ़ाई मनो छत्तीसगढ़ नू एन्ने बेसे कत्था रई। अन्नेम, एन हूँ अन्नेम न्यूज़ गुट्ठी नू अन्नेम बचचका रअदन। इदा 21 फरवरी जो अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस एन्ने मनाबअनर। हाँ। अन्ने शुरुआत मनो एन्ने करके लिखचका रई। हाँ, लिखचकी रई। ओ, बहुत बढ़िया, है ना? इन्दा बढ़िया जानकारी चिच्चके, बहुत अच्छा लगी। हाँ। तो ठीक अन्ती भइयो, है ना? हाँ, हाँ, हाँ। है ना? धन्यवाद निंगा गे, है ना? हाँ। हाँ, निंगा गे धन्यवाद, बेड़ा चिच्चके।